आप मन के सामने छत्तीसगढ़ी के एक मोर लिखे रचना प्रस्तुत करत हौं कि अनियाव देख के लहू नी खौले, अनियाव देख के लहू नी खौले, धिक्कार हे अइसन जवानी ला, अउ कोंदा बन के काबर पियत हव छत्तीसगढ़ के पानी ला, अउ छत्तीसगढ़ के पानी ला। वाह, वाह, वाह। अनियाव देख के लहू नी खौले, धिक्कार हे अइसन जवानी ला, अउ कोंदा बन के काबर पियत हव छत्तीसगढ़ के पानी ला, अउ छत्तीसगढ़ के पानी ला। वाह, वाह, वाह। चोरहा दोगला जमीन माफिया गोल्लर बन के भोंकरत हे। चोरहा दोगला जमीन माफिया गोल्लर बन के भोंकरत हे, अउ साहेब दरोगा उंकरे बदन म सइरसों तेल ल चुपरत हे। वाह, वाह, क्या बात है। साहेब दरोगा उंकरे बदन म सइरसों तेल ल चुपरत हे, अउ पइसा खातिर ईमान बेचत हव, थू हे तुंहर जिनगानी ला, अउ कोंदा बन के काबर पियत हव छत्तीसगढ़ के पानी ला, अउ छत्तीसगढ़ के पानी ला। बघवा मन दबके रहिहव त कोलिहा मन हबकत रिही। बघवा मन दबके रहिहव त कोलिहा मन हबकत रिही, अउ भैंसा बरोबर सुते रहू त किरनी बन के लहू पीही। वाह, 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 क्या बात। भैंसा बरोबर सुते रहू त किरनी बन के लहू पीही, अउ देवता बन के कार सहत हव, देवता बन के कार सहत हव, रक्सा के शैतानी ला, अउ कोंदा बन के कार पियत हव छत्तीसगढ़ के पानी ला, अउ छत्तीसगढ़ के पानी ला। अनियाव देख के लहू नी खौले, अनियाव देख के लहू नी खौले, धिक्कार हे अइसन जवानी ला, अउ कोंदा बन के काबर पियत हव मोर छत्तीसगढ़ के पानी ला, मोर छत्तीसगढ़ के पानी ला, अउ छत्तीसगढ़ के पानी ला।